अस्सलामु अलैकुम, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। अच्छा, तो मैं आज आप लोगों के साथ एक रियल स्टार की स्टोरी शेयर करना चाहता हूँ। एक रियल स्टार की लाइफ हिस्ट्री बयान करना चाह रहा था। तो मैं बात करना चाह रहा हूँ अब्दुल सत्तार ऐदी साहब के बारे में। तो अब्दुल सत्तार ऐदी साहब के बारे में जितना भी बोला जाए वो कम है, क्योंकि इन्हें तारुफ की ज़रूरत नहीं है। और बड़े क्या बच्चे से भी पूछा जाए तो वो भी बताएगा कि अब्दुल सत्तार ऐदी साहब हैं कौन। तो आए आज इस पे ही हम डिस्कस करते हैं। अब्दुल सत्तार ऐदी साहब इंडिया में पैदा हुए थे और इनकी डेट ऑफ बर्थ की अगर बात करें तो ये 28 फरवरी 1928 में इनकी पैदाइश है। ये इंडिया के एक शहर गुजरात में पैदा हुए थे। तो ये एक मुसलमान फैमिली से तल्लुक़ रखते थे। इनके वालिद साहब का नाम अब्दुल शकूर ऐदी था और इनका एक ही भाई था जिनका नाम अब्दुल अजीज़ ऐदी था। तो ये शुरू में इंडिया में रहे। 14 अगस्त 1947 में पाकिस्तान वजूद में आया तो इन्होंने हिजरत करके कराची में शिफ्ट हो गए। अगर देखा जाए तो स्टार्टिंग से ही अब्दुल सत्तार साहब बहुत रहम दिल और नेक शख्सियत थे। 1947 में जब ये हिजरत करके पाकिस्तान आए तो आप लोगों को इस बात का पता है कि उन दिनों में कि किस कदर हालात मुहाजिरीन के लिए बुरे हो चुके थे, सख्त हो चुके थे, लेकिन इन्होंने सरवाइव किया उन हालात में। और फर्स्ट अचीवमेंट की इन्होंने 1951 यानी कि 1951 के अंदर इन्होंने एक छोटी सी डिस्पेंसरी खोल ली कराची के अंदर। जो बंदा रहम दिल हो वो शुरू से ही रहम दिल होता है। ये सिफ़ात अल्लाह की तरफ से अनायात होती हैं जो हर किसी के पास नहीं होती। अल्लाह अपने ख़ास बंदों को ये खुसूसियात अता करता है। तो जब 1951 में इन्होंने अपनी डिस्पेंसरी छोटी सी खोली तो ये तब से ही गरीब गुरबा की हेल्प करते थे, उन्हें उनकी अमदाद किया करते थे। नेक काम को मज़ीद बढ़ाने के लिए 1957 यानी कि 1957 के अंदर एक फाउंडेशन, एक ट्रस्ट का आगाज़ किया जिसको इन्होंने ऐदी फाउंडेशन का नाम दिया। ये फाउंडेशन जो स्टार्टिंग में है ये गुरबा की हेल्प करती थी, मदद करती थी। किसी को कोई हादसा पेश आ जाता है, कोई कुदरती आफत आ जाती, तो अगर उन दिनों की बात की जाए तो तब तो बहुत ही बुरे हालात थे। तो ऐदी साहब ने उन दिनों में इस फाउंडेशन का आगाज़ किया। ऐदी साहब ने जब 1957 में इस फाउंडेशन का आगाज़ किया तो इन्होंने एक छोटी सी एम्बुलेंस बनाई। और यहाँ पे भी बहुत एक दिलचस्प बात है कि इंसान जब कुछ करने का सोच लेता है तो अल्लाह उसका वसीले बनाता है, अल्लाह उसको हिम्मत देता है, वो खड़ा रहता है। तो ऐदी साहब ने एक सेकंड हैंड पिकअप ली जिसे फर्निश करने के बाद एक एम्बुलेंस की शक्ल दे दी, जिसे हम मोबाइल हॉस्पिटल भी कह सकते हैं, जो एक्सीडेंट की सूरत में, डेथ होने की सूरत में या लोगों को माली हालात बेहतर करने के लिए उनकी मदद करती थी। मुख्तलिफ़ मुकामात पे जाकर लोगों से बातें करके चंदा इकट्ठा करना और लोगों की मदद करनी, ये इनका काम था। तो इन्होंने एक फ़ाउंडेशन बना दी माशाल्लाह, जो कि आज इस टाइम में दुनिया की नंबर 1 फाउंडेशन है। तो फाउंडेशन के फिर बानी यही थे। तो इसके बाद अगर इनकी शादी के बारे में बात की जाए तो इन्होंने शादी 1965 में की। जब इंडिया को पाकिस्तान ने मुंह तोड़ जवाब दिया तो तब ऐदी साहब ने उस साल में अपनी शादी की और इनका मिसेस का नाम बल्कीस ऐदी था। और यहाँ भी एक बड़ी मज़े की चीज़ है, अगर इनकी मिसेस के बारे में भी देखा जाए तो इनकी मिसेस की भी जो पैदाइश है वो इंडिया में हुई और इनकी डेट ऑफ बर्थ 14 अगस्त 1947 है। और अब्दुल सत्तार ऐदी साहब 28 फरवरी 1928 में पैदा हुए। एक चीज़ यहाँ पे नोट करने वाली ये है कि ऐदी साहब की एज और इनकी मिसेस की एज के अंदर काफ़ी ज़्यादा गैप था, तकरीबन 18-19 साल का। इनकी मिसेस की डेट ऑफ बर्थ 1947 है और इनकी अपनी जो तारीख पैदाइश है वो 1928 है। और जब 1965 में इन्होंने शादी की तो अब्दुल सत्तार ऐदी साहब की एज 37 हो चुकी थी और इन मिसेस की एज 18 साल थी। और इनकी मिसेस एक नर्स थी, वो भी बहुत ही काइंड और रहम दिल थी। शादी करने के बाद दोनों मियाँ बीवी ने इस ट्रस्ट को मज़ीद बढ़ाया और इस पे बहुत ज़्यादा काम किया। जैसे कि कोयटा के अंदर वो ज़लज़ला आया था और सैलाब ज़दगान है, पाकिस्तान के अंदर कुदरती आफात आती रही हैं, तो ऐदी फाउंडेशन ने एक से बढ़ के एक काम किया। इन्होंने मुख्तलिफ़ शहरों के अंदर कैंप्स लगाए हुए थे, लोगों से चंदा इकट्ठा करके हकदारों तक उनका हक पहुँचाया। इसके बाद इन्होंने दस्तरखान लगवाए अपने। इसके बाद इनके OPTs हैं बहुत ज़्यादा फ्री।
ہر شہر کے اندر تقریباً آپ کو دیکھنے کو مل جائیں گی ایدی فاؤنڈیشن، ایدی کے نام سے ایمبولینسز چلتی ہیں۔ اگر ان کی پرسنل لائف میں بات کی جائے تو ان کے 4 بچے تھے، جس کے اندر 2 بیٹے اور 2 ہی بیٹیاں تھیں ان کی، اور انہوں نے جو فاؤنڈیشن بنائی تھی وہ ایدی کے نام تھے۔ اور ایدی، یہاں پہ میں ایک چیز بتاتا ہوں کہ جو ایدی ہے یہ ان کی کاسٹ ہے، اس کو اپنے کاسٹ کے نام پہ انہوں نے یہ فاؤنڈیشن بنا دی تھی، اور یہ دنیا کی نمبر 1 فاؤنڈیشن ہے۔ عبدالستار ایدی صاحب اور ان کے مسز نے دن رات ایک کر دیا اور اس فاؤنڈیشن کو نہ صرف پاکستان میں ایک کامیابی کے ساتھ چلایا، اس کے علاوہ دوسرے ممالک کے اندر بھی اس کی بنیاد رکھی اور سکسیسفلی اس پہ کام کروایا۔ یہ لوگوں سے چندہ اکٹھا کرتے تھے اور حقداروں تک ان کا حق پہنچاتے تھے۔ پاکستان کے اندر اس طرح کا کام کرنا کوئی آسان کام نہیں ہے، اور ہماری حکومت اور دوسرے معاملات دیکھے جائیں تو یہ بہت مشکل کام ہے۔ انہوں نے اپنی کوئی پراپرٹی، کوئی بینک بیلنس اپنے بچوں کے لیے جائیدادیں نہیں بنائی، انہوں نے غریبوں کے لیے کام کیا، غریبوں کی پریشانی کو اپنی پریشانی سمجھا اور دنیا کی نمبر 1 فاؤنڈیشن بنا دی، ایدی فاؤنڈیشن۔ آج بھی اگر آپ گوگل پہ سرچ کریں تو آپ کو اس کے بارے میں بہت سا ڈاٹا ملے گا۔ یہ وہ شخصیت ہے جسے تعارف کی ضرورت ہی نہیں ہے۔ اگر ان کی وفات کی بات کی جائے تو یہاں پہ میں ایک اور بات کہوں گا کہ اس جہان فانی کو چھوڑ کے سب نے ہی چلے جانا ہے، اور ہمارا ایز اے مسلم ایک عقیدہ ہے، ایک یقین ہے کہ اس دنیا میں جو بھی آیا ہے اس نے اپنی عمر کو پورا کر کے اپنے دن پورے کرنے کے بعد اس جہان فانی کو چھوڑ کے چلے جانا ہے، وہ چھوٹا ہو یا بڑا ہو، سب نے ہی جانا ہی جانا ہے۔ اسی طرح عبدالستار ایدی کی اگر وفات کی بات کی جائے تو 8 جولائی 2016 میں وہ اس جہان سے کوچ کر گئے، اس دنیا فانی کو چھوڑ کے اپنے حقیقی رب سے جا ملے۔ اس کے بعد ان کے ٹرسٹ کو ان کے مسز نے سنبھال لیا اور وہ اس ٹرسٹ کو چلاتی رہی۔ عبدالستار ایدی کی وفات کے 6 سال بعد ان کی مسز بھی اس جہان فانی کو چھوڑ کے چلی گئی، اور ان کی وفات 14 اپریل 2022 ہے۔ 2022 میں ان کی وفات کے بعد دوبارہ پھر ان کے ٹرسٹ کو سنبھالنے کے لیے ان کی اولاد آگے آ گئی اور انہوں نے اس ٹرسٹ کو سنبھال لیا، اور آج اس ٹائم میں یہ ایدی فاؤنڈیشن دنیا کی نمبر 1 فاؤنڈیشن ہے، جس کے اندر غریبوں کے لیے دسترخوان بچھائے جاتے ہیں، مظلوموں کے لیے آواز اٹھائی جاتی ہے، لوگوں کے حقوق کے لیے آواز اٹھائی جاتی ہے، لوگوں کے حقوق کے لیے لڑا جاتا ہے۔ تو ایدی صاحب کے لیے بس ایک ہی بات کہوں گا، اللہ پاک ان کی مغفرت فرمائے اور ان کے درجات بلند کرے، اور ہمیں بھی اس طرح کے نیک کام کرنے کی ہمت اور توفیق دے۔ انسان خود کے لیے تو جیتا ہی ہے، مگر مزہ تو پھر ہے وہ دوسروں کے لیے جیے، وہ کچھ ایسا کر جائے کہ بعد میں اس کا نام رہے۔ تو اس کے ساتھ آج کا ولاگ ہم ادھر ہی کلوز کرتے ہیں۔ اللہ حافظ۔ نیکسٹ ولاگ میں انشاءاللہ آپ کے ساتھ ایک نئی سٹوری کے ساتھ میں آؤں گا۔